ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शुक्ला के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश म गोधन न्याय योजना आज ले शुरू होगे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रईपुर म राखे गे समारोह म सांकेतिक रूप ले गोबर खरीद के ए योजना के शुरुआत करिन। प्रदेश म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत रायपुर अउ सरगुजा जिला म 22 ले 28 जुलाई तक लॉकडाउन रही। हरियाली के परब हरेली आज प्रदेश भर म हंसी खुशी के संग मनाए जात हे। राज्य सरकार के महत्वाकांक्षी गोधन न्याय योजना आज ले प्रदेश भर म शुरू होगे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह हरेली परब के बेरा म रायपुर स्थित अपन निवास म आयोजित समारोह म सांकेतिक रूप ले गोबर ला खरीद के ए योजना के शुरुआत करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ला हरेली परब के बधाई देवत कहिन कि ए योजना संकट के बेरा म किसनहा अउ पशुपालक मन बर वरदान साबित होही। ए ग्रामीण अर्थव्यवस्था के संजीवनी बनही। ओमन कहिन हे कि ए ह एक ठिन बहुआयामी योजना हवय, जेकर बहुत अकन लक्ष्य एक संघरा हासिल करे जा सकही। मुख्यमंत्री ह यहू कहिन हे कि गोधन न्याय योजना ले पशुपालक मन के आय म बढ़ोतरी होही अउ जैविक खाद के उपयोग ला बढ़ावा मिले ले रासायनिक खाद के उपयोग म कमी आही। गोधन न्याय योजना के तहत राज्य सरकार ह पशुपालक मन ले 2 रूपिया किलो के दर ले गोबर खरीदही अउ फेर ओखर ले जैविक खाद तैयार करे जाही। वर्मी कंपोस्ट खाद ला 8 रूपिया प्रति किलो के दर ले बेचे जाही। उहें, ये योजना ले बड़का पैमाना म रोजगार के अवसर घलो उपलब्ध होही। प्रदेश म सुराजी गांव योजना के तहत पहिली ले ही 5000 ले जादा गौठान के स्वीकृति दे जा चुके हे। एमा ले 2785 गौठान बन गे हे। इही गौठान के माध्यम ले गोधन न्याय योजना संचालित होही। राज्य सरकार ह प्रदेश के सबो ग्राम पंचायत अउ गांव म गौठान बनाए के लक्ष्य राखे हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत हुए आने-आने जिला म लॉकडाउन लागू करे के आदेश जारी करे हे। रायपुर अउ सरगुजा जिला म 22 ले 28 जुलाई तक लॉकडाउन रही। रायपुर कलेक्टर डॉक्टर एस भारतीदासन ह जिला म कोरोना वायरस के रोकथाम बर नगर पालिक निगम रायपुर अउ बिरगांव के संपूर्ण क्षेत्र ला कंटेनमेंट जोन घोषित करिन हे। इहां 22 ले 28 जुलाई तक आने-आने गतिविधि उपर रोक लगाए गे हे। ए बेरा म शासकीय, अर्धशासकीय अउ निजी कार्यालय बंद रही। नगरीय क्षेत्र म सार्वजनिक परिवहन सेवा, निजी बस, टैक्सी, ऑटो रिक्शा, ई रिक्शा अउ रिक्शा के परिचालन घलो बंद रही। सिरिफ जरूरी जिनिस अउ सेवा के आवागमन ल छोड़े के रायपुर अउ बिरगांव नगर निगम के सबो सीमा ला सील कर दे गे हे। सिरिफ वाणिज्यिक कार्गो परिवहन के ही अनुमति होही। फल, सब्जी, राशन दुकान, मेडिकल अउ जनरल स्टोर निर्धारित अवधि तक खुले रही। उहें, सरगुजा जिला के नगरीय इलाका म घलो 22 ले 28 जुलाई तक जरूरी सेवा ल छोड़ के पूर्ण लॉकडाउन रही। ए बेरा म नगर निगम अंबिकापुर के सीमा सील करे जाही। उहें, राशन दुकान अउ फल सब्जी के दुकान बिहिनिया 6 बजे ले 10 बजे तक खुले रही। एती बिलासपुर जिला के बिल्हा अउ बोदरी म 23 ले 31 जुलाई तक पूर्ण लॉकडाउन के आदेश हवय। ए बेरा म शासकीय कार्यालय अउ पुलिस थाना चौकी म बिना पूर्व अनुमति के प्रवेश प्रतिबंधित रही। राशन दुकान अउ फल सब्जी के दुकान बिहिनिया 6 ले मझनिया 12 बजे तक खुले रही। सामान्य प्रशासन विभाग ह कोरोना संक्रमण के नियंत्रण बर प्रतिबंधात्मक आदेश ले प्रभावित क्षेत्र मन म शासकीय कार्यालय के संचालन बर संशोधित निर्देश जारी करिन हे। राज्य शासन ह प्रभावित क्षेत्र म स्थित शासकीय कार्यालय के संचालन प्रतिबंधात्मक आदेश के प्रभावी रहे के अवधि तक नइ करे के निर्देश दीन हे, लेकिन इही क्षेत्र म पुलिस, स्वास्थ्य, अस्पताल, फायर ब्रिगेड, साफ सफाई, ठोस अपशिष्ट प्रबंधन, बिजली, पेयजल आपूर्ति अउ आने-आने जरूरी अउ आपातकालीन सेवा पहिली के जइसे ही संचालित होही। पंजीयन कार्यालय के संचालन के अनुमति रही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार डहार। हरियाली के परब हरेली आज प्रदेश भर म हंसी खुशी संग मनाए जात हे। ए दरी घलो छत्तीसगढ़ म ए तिहार ल लेके अलग उत्साह देखे बर मिलिस। राज्य शासन डहार ले प्रदेश भर म ए तिहार के जगह-जगह आयोजन करे गिस, जेमा लइका अउ युवा मन गेड़ी के मजा लीन। रायपुर स्थित मुख्यमंत्री निवास म घलो पारंपरिक रीति-रिवाज के संग हरेली तिहार मनाए गिस। ए बेरा म मुख्यमंत्री ह कृषि उपकरण के पूजा करिस अउ गाय ल लोंदी घलो खवाइस हे। संगे संग सांस्कृतिक कार्यक्रम के घलो आयोजन करे गे रिहिस हे, जेमा लोक कलाकार, नर्तक अउ लोक गायक मन ह पारंपरिक वेशभूषा म वाद्य यंत्र अउ साज सज्जा के संग प्रस्तुति दिन। एती किसनहा मन अपन खेती किसानी के औजार मन अउ अपन देवता के पूजा पाठ करिन हे। हरेली के तिहार पर्यावरण अउ प्रकृति के संग हमर जुड़ाव अउ हमर लोक संस्कृति ला घलो प्रदर्शित करथे। मुंगेली, धमतरी, जांजगीर चांपा, राजनांदगांव सहित प्रदेश के आने-आने जिला ले घलो हरेली परब पारंपरिक उल्लास के संग मनाए जाए के समाचार मिले हे। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह हरेली परब के प्रदेशवासी मन ला बधई अउ शुभकामना दीन हे। विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा के परब आज ले शुरू होगे हे। 75 दिन तक चलइया ए परब के बेरा आज पाट जात्रा के रस्म अदा करे गिस। ए बेरा म ग्रामीण मन दंतेश्वरी मंदिर पहुंचिन, जिहां गांव के पुजारी ह रथ निर्माण म प्रयोग करे जाए वाले पहिली लकड़ी के परंपरा अनुसार पूजा पाठ करिन। ए विधान के संगे संग बस्तर दशहरा म विशालकाय रथ के निर्माण म जंगल ले लकड़ी लाए के काम शुरू हो जथे। ए बेरा म मौजूद बस्तर सांसद अउ दशहरा समिति के अध्यक्ष दीपक बैज ह बताइन कि कोरोना संक्रमण ल देखत दशहरा परब ल लेके जम्मो लोगन मन ले गोठबात करके एखर बारे म फइसला ले जाही। खबर के मुताबिक, ए बछर हिंदू पंचांग के अनुसार एक अधिमास पड़े के सेतिर 75 दिन तक चलइया बस्तर दशहरा 104 दिन तक चलही। प्रदेश म भगवान गणेश के 4 फीट तक के मूर्ति बेचे के अनुमति दे दे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर स्थित अपन निवास म आयोजित कार्यक्रम म आए एक झिन मूर्तिकार के अनुरोध म ए जानकारी दीन हे। मूर्तिकार ह मुख्यमंत्री ल बताइन हे कि ओखर परिवार भगवान गणेश के मूर्ति बना के बेचथे। ओमन गणेश उत्सव बर मूर्ति बनाए हे अउ कोरोना संक्रमण के सेतिर मूर्ति बेचे ल लेके असमंजस हवय। प्रदेश म कोरोना संक्रमण ल देखत आबकारी विभाग ह क्लब, रेस्टोरेंट अउ होटल स्थित बार रूम, स्टॉक रूम अउ मदिरा संग्रहण स्थल ल अवइया 2 अगस्त तक बंद राखे के आदेश जारी करिन हे। आबकारी विभाग ह सबो कलेक्टर मन ल आदेश के कड़ाई ले पालन सुनिश्चित कराए के निर्देश घलो दीन हे। अउ अब थोड़कुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज पाटन म नवीन आदर्श थाना भवन के लोकार्पण करिन। ए मउका म ओमन ह महिला रक्षा टीम बर 100 ठिन पेट्रोलिंग स्कूटी महिला पुलिस बल ल समर्पित करिन हे। महासमुंद जिला के प्रभारी मंत्री कवासी लखमा ह मनरेगा के अंतर्गत सिरपुर स्थित राम वनगमन पथ के तीर पीपल के पौधा लगाइन। धमतरी जिला म हरेली परब म आज गोधन न्याय योजना के शुरुआत करे के संगे संग पशु चिकित्सा विभाग डहार ले एक दर्जन जगह म निशुल्क पशु चिकित्सा शिविर अउ कृषक संगोष्ठी के आयोजन करे गिस। अउ बीजापुर जिला के पमुलवाया अउ चिलानर के जंगल ले पुलिस ह एक झिन माओवादी ला गिरफ्तार करे हे। ए माओवादी ऊपर दू ग्रामीण के हत्या करे के आरोप हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म गोधन न्याय योजना आज ले शुरू हो गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रायपुर म राखे गे समारोह म सांकेतिक रूप ले गोबर खरीद के ए योजना के शुरुआत करिन हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत रायपुर अउ सरगुजा जिला म 22 ले 28 जुलाई तक लॉकडाउन रही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।